जीजा जी, राम राम। राम राम साली, तेरी कह के वे राम राम। लेकिन जीजा जी, आज तो जीजा और भी बैठे हैं सामने। मैं वही तो कह रही हूँ कि मैं राम राम आपको कर रही हूँ, लेकिन हाँ, ये देख, सारे राम राम ले रहे हैं। इधर भी बैठे हैं। औरों की तो बात छोड़ दे के देख, बड़े और वाला, सुने। बड़े वाला जीजा तो होठों पे जीभ फेरे है। मैं अकेला ना आया। अकेले मैं नहीं आए? अकेला नहीं आया। और? तेरे घणे ही सारे जीजा लाया हूँ। हाँ, वो तो दिख रहे हैं, सारे ही जीजा और आ रहे हैं आज। बड्डा जीजा रामपाल बैठा। बड्डे जीजा की तो नीत घणी खराब है। ये बता साली। हाँ। देख, मेरा तो 5 साल में चक्कर लग गया है। बिल्कुल। 5 साल पहले देखी थी, हाँ। तो कती आधी थी। आधी थी। आधी। हाँ, मैं आधी थी। लेकिन 5 साल में इतनी लंबी बढ़ गई। तो 5 ईसा कौन सी चक्की का आटा खाया करे? जीजा जी। हाँ। जो बड़े जीजा है ना रामपाल, हाँ। उनकी चक्की का आटा खाती हूँ। अच्छा। हाँ। यानी रामपाल ने अपनी चक्की का आटा खिला के अपने जैसी लंबी कर ली। बिल्कुल, हट्टी कट्टी कर दी। आटे में करामात है। बिल्कुल है। छोटी सी थी पहले तो। तुम भी खा के देखो, मोटे हो जाओगे। छोटी सी स्कर्ट पहरया करती, छोटा सा निक्कर पहरया करती। हाँ, स्कर्ट निक्कर। यही है, डोल्या करती, गलियारा में घूमया करती। हाँ। लेकिन इब तो देखे, अब तो मैं बड़ी हो गई हूँ। ओ, लत्ते भी घणे बड़े बड़े पहरन लागी। अब तो मैं जवान हो गई हूँ। जवान होगी? हाँ। फिर पढ़ाई लिखाई पूरी होगी? पूरी होगी पढ़ाई लिखाई। या कुछ बाकी है? कुछ बाकी नहीं है, अब तो पढ़ाई पूरी है। पूरी? बस एक काम कर दे। लेकिन मेरे हिसाब से एक पढ़ाई अभी अधूरी है। कोई भी पढ़ाई अधूरी नहीं है। है अभी एक। कौन सी? रामपाल जैसे तेरे जीजा ते तेरा ब्याह करवा देना चाहिए। वही तो कहना चाह रही हूँ कि अब मैं जवान हो गई हूँ, पढ़ाई भी पूरी हो गई। हाँ। और अब तुम मेरे लिए अच्छा सा लड़का ढूंढ दो। अरे लड़का, आज कन्हई गांव की सरदारी बैठी है। अरे देख कितने हाथ उठा रहे हैं। कन्हई गांव की सरदारी बैठी है, छोरी छारी गीत गावण खातर तैयार बैठी है। जीजा जी, देख छोरा दिखाऊं, देख। सारी कन्हई गांव की सरदारी बैठी है। हाँ। और गीत गावण खातर छोरी छारी बैठी है। बैठी है। और इतने छोरे बैठे, तेरा जिसका मन करे उसे छांट ले। छांट लूं? तड़के ही काज पीछे होगा, पहले तेरे फेरे गिरवाऊंगा। देख, छोटे छोटे बालक भी हाथ ठावे। आजा जीजा जी, तुझे तो मैं भूल ही नहीं सकती। अरे, मैंने तो तू लास्ट के लिए धर रख्या था, लेकिन बीच में बोल पड़या। बोल पड़न की बात नहीं, जमा सता ले। लफाफा भर के ले आया हूँ साली, चाल पहला दो केले खा। इतनी ठंड में केले खवा के मारेगा मुझे जीजा जी। ठंड की बात झंडू, ना। झंडू। हाँ। कॉफी ले जा, कॉफी पिला दे। हैं? कॉफी। कॉफी की चिंता ना करे, जमा जी लेगी। हाय, तेरी माँ धोरे बैठी है भाई, नहीं पी लेगी। झंडू। हाँ। मेरी बेबे ठीक है? हाँ, बेबे तेरी ठीक है। कहीं पे नजर और कहीं पे निशाना। हाँ जी। अरे रुक झंडू, जा। तेरा क्या कहना? मेरा कहना कि हस्ती निराली है, जमा रूख दी। कल लुगाई की सलवार का प्रेस करूं था, मैंने तो वा फूक दी। फिर मेरी बेबे ने तो मारा होगा। हैं? हाँ। मारण की क्यों बात सच, करे? सच बता। मारण की कोई बात नहीं थी, सपन्या में खो दिए। वा मनाण खातर मन्ने उसके कपड़े आपे धो दिए। जीजा जी, ओ जीजा जी। हाँ जी। कोई ऐसा छोरा ढूंढो मेरे लिए। छोरा? ऐसा। वैकेंसी खाली है कती? हैं? नहीं, मेरी बेबे वैकेंसी खाली नहीं है, जमा सता री है। मेरी नजर कड़ियां और है, मेरा इसते भी सुतरी। कई है इसके, कई कई, एक नहीं, कई कई। सुना है इसके भी कई कई हैं। हाँ। और देखो उधर भी दो हैं और तीसरी की हाँ भरे है। ये तो खत्म हो लिया, यो क्या हाँ भरेगा? हैं? सात। सात? जुल्म होगी भाई। कति गोपीचंद, कति गोपीचंद हो रहा, 16 करके मानेगा। अरे जुल्म हो गया भाई, सबने धोखा दे गया। हरियाणा में रंडुए रहने थे और कई हिस्से की भी ले गया। सुन साली मेरी बात। कहिए जीजा जी। छोरों की क्वालिटी सुन, छोरे कैसी कैसी क्वालिटी के ले रहा हूँ। छोरों की क्वालिटी बताओ और आज मेरा ब्याह करवा के जाना है। अरे! देख, तेरी जिम्मेदारी और झंडू जीजा की जिम्मेदारी। कति? मेरी जिम्मेदारी जरूर है, अपना दिल बहला दूंगा। मेरा घणा ब्योंत तो है नहीं, लेकिन तने एक सिलाई की मशीन जरूर दुआ दूंगा। सिलाई की मशीन दिलवाएगा? हाँ, कन्यादान करेगा सिलाई मशीन का। मुझे छोरा चाहिए, सिलाई मशीन नहीं चाहिए। तो छोरा भी चाहिए, जमा रूक देगी? न्यू बता, जे मशीन नहीं देई, मेरे की ढाल लत्ते नहीं फूक देई। कह दे जीजा जी। और दिखे दिल की बात बता साली। पूछ ले जीजा। और दिल की बात बता साली, और तन्ने कैसे वर की चाहना सै। हाँ। मेरा जैसा होना चाहिए। हैं? जैसी मैं हूँ। दिल खोल के बता। आजा। सुना। हर मेरे लिए जीजा जी सुथरा, सुथरा सजन ढूंढ के आणा सै। हे झंडू, ओ। एक कन्हई गांव में चला जा। अच्छा। और इसकी खातिर कोई सुथरा सा छोरा टोह दे। अच्छा। सब ते निराला हो। एक क्वालिटी मैं इसका जीजा हूँ, मामा कोनी। तो आजकल जीजा भी रिश्ता देखते हैं अपनी साली के लिए। और एक क्वालिटी और देखी है मैंने। हाँ। राजू जी में। नहीं, छोरा यो भी कसूता है। यो तो बहुत कसूता है, इतना काम करा दो, यो हैंडसम लागेगा, वैसे कि इसने बिग दुआ है। ये काम आप करवा के लाओ झंडू जी। हाँ, दिल की बात बता साली, और तन्ने कैसे वर की चाहना सै। और सुन ले जरा, हेर मेरे लिए जीजा जी सुथरा ढूंढ के लाणा सै। ओए दिल की बात बता साली, हाँ। ओए दिल की बात बता साली, कैसे वर की चाहना सै। मेरे लिए जीजा जी सुथरा सजन ढूंढ के लाणा सै। और साली रे। जीजा हो। ओ साली रे। जीजा हो। बहुत बहुत धन्यवाद। ये बात है भाई देविंदर। और तेरे लिए फौजी टोह दूं, हाँ। तेरे लिए फौजी टोह दूं, भारी लाड लडावेगा। 6 महीने में मुश्किल ते 10 दिन की छुट्टी आवेगा। ए, 6 महीने में मुश्किल ते 10 दिन की छुट्टी आवेगा। और 10 दिन में 6 महीने की, वो 10 दिन में 6 महीने की तेरी सारी कसर मिटावेगा। छुट्टी काट चला जागा फिर घणा मन तड़पावेगा। वो छुट्टी काट चला जागा फिर घणा मन तड़पावेगा। यानी तेरे लिए फौजी पसंद नहीं है? बिल्कुल नहीं। अच्छा। हाँ। और किसी नेता ते, किसी नेता ते, हाँ। ब्याह करवा द्यूं री। हो, हो, री। अर्जुन में बहुत बढ़िया बढ़िया नेता है। अच्छा। हाँ, धोले धोले लंबे लंबे कुर्ता पहने हैं। लेकिन नेता ते ब्याह नहीं करना। किसी नेता ते, हाँ। किसी एमपी ते, किसी पीएम ते, किसी सीएम ते, किसी नेता ते ब्याह करवा दूं, तू मत ना दिए उल्हाना सै। लेकिन नेता से ब्याह क्यों नहीं करना? क्यों? सुन ले। नेता झूठ रात दिन बोले, हाँ। नेता झूठ रात दिन बोले, पड़े मने शरमाणा सै। और साली रे। जीजा हो। ओ साली रे। जीजा हो। जोरदार ताली मार दो, जोरदार ताली। क्या कहना चाचा, तेरे मूड में आ गया। हाँ। यानी फौजी पसंद नहीं? नहीं। नेता भी पसंद नहीं? नेता भी पसंद नहीं। कोई पुलिस वाला बैठा, पुलिस वाला है कोई? हरियाणा पुलिस, दिल्ली पुलिस, राजस्थान पुलिस, उत्तर प्रदेश पुलिस? नहीं, फौजी तो रिजेक्ट कर दिया। यूं कहे, फौजी तो 6-6 महीने में छुट्टी आओगे, मैं 6 महीने तक किसके सहारे जीऊंगी? ये देख ले, फौजी बिल्कुल छुट्टी आण की जरूरत नहीं, कती सदा के लिए छुट्टी आ रहा है। यो फौजी तो एक्सपायर हो लिया। हैं? अरे ड्यूटी ते ही तो, फौज ते ही तो रिटायर है। ना, ये फौजी मुझे पसंद नहीं है। ये दूसरा फौजी। आदरणीय एएसआई रतिराम, यानी पुलिस वाले मिल गए। और पुलिस वाले मिल गए। इनकी क्वालिटी बताऊं? बता, पुलिस वालों की क्वालिटी क्या है? तेरा कर दूं ब्याह पुलिसिया ते, हाँ। तेरा कर दूं ब्याह पुलिसिया ते, नोट कमावेगा भारी। अब मैं बताऊं इनकी क्वालिटी? हैं? तेरा कर दूं ब्याह, हाँ, पुलिसिया ते जो नोट कमावेगा भारी। चौराहे पे ओ 500 का, भाई ताली बजा दो इनके लिए। एक बार जोरदार ताली। क्योंकि पुलिस वाले लेते ही देखे, देते नहीं देखे, कम से कम आज 500 रुपए तो दिए हैं। और सुन इनकी क्वालिटी जीजा जी। हाँ, हाँ। हे रे चौराहे पे, चौराहे पे हाथ फैला दे ये भिखमंगे सरकारी। चौराहे पे हाथ फैला दे, अरे ये भिखमंगे सरकारी। यानी पुलिस वाले भी पसंद कोन्या? नहीं, और 500 रुपए दिए हैं उन्होंने। इसा एएसआई कोन्या ये जो चौराहे पे खड़्या रहे। और कैसे हैं? ये तो भीतर बैठ के काट्या करे। तेरी जोड़ी भिड़वा दूं, तेरी जोड़ी भिड़वा दूं, तेरा पति ढूंढ दूं पटवारी। आ गया पटवारी। हाँ, हाँ। अब इसकी क्वालिटी सुन। कैसा सुंदर है पटवारी। और रंग भी ऐसा हो रहा है जैसे धूप में बैंगन धो के धर दिया हो। एक काम करो। पटवारी के तो दांत भी बहुत अच्छे हैं। हाँ, पटवारी पसंद हो तो जमा तेजेगा, इसने मेरे धोरै भेज दो, मोर ले जेगा। और सुन। तेरी जोड़ी भिड़वा दूं, तेरा पति ढूंढ दूं पटवारी। उल्टे सीधे काम करेगा, करवा दे मेरी ख्वारी। ये उल्टे सीधे काम करेगा, करवा दे मेरी ख्वारी। यो भी पसंद ना? नहीं। किसी दर्जी ते। हैं? दर्जी? देख ले कैंची कहाँ कहाँ चलावेगा। यू बैठा दर्जी। अरे मुंह क्यों छुपावे है दर्जी? बहू मिल रही है। दर्जी, किसी दर्जी ते, किसी टेलर ते, किसी दर्जी ते ब्याह करवा दूं, किसी दर्जी ते ब्याह करवा दूं, घर बैठे नोट कमाणा सै। ऐसी कमाई ना चाहिए मुझे। किसी? इसी। किसी? हेलो टेलर मास्टर जी, सुन ले अब इसकी क्वालिटी। हाँ, हाँ। हे रे नई नई लड़की, नई नई लड़की आवे जो वो उनका लेना पाणा सै। हे नई नई लड़की आवे जो उनका लेना पाणा सै। हाय रे साली रे। जीजा हो। ओ साली रे। जीजा हो। क्या कहना सर? ये बात है। तने इसा छोरा दिवा दूं। अब तक कोई भी छोरा ढंग का नहीं बताया जीजा जी। तने इसा छोरा बता दूं। किसा? जो वजीराबाद में, कनी में, घाटा में, बहरमपुर में, उल्लावास में, सारे में सप्लाई देता हो। हाँ, हाँ, बताओ। तेरा ब्याह दूधिया ते कर दूं। दूधिया ही हूँ। हाँ, दूधिया। पानी है ये तो, पानी सप्लाई है। तेरी कसम, ताजा ताजा डोकड़ी प्याया करा रोज की। अच्छा, दूधिया। हाँ, चाचा कौन रामपाल। है यहाँ दूधिया, बता। हाँ? हाथ उठवा दूधिया पे। दूधिया बहुत कसूते हैं। उठवा तो एक हाथ, दिखा दूधिया कहाँ है। है कोई नामी गिरामी दूधिया? देख वो बैठा, वो बैठा। देख, कितना बढ़िया दूधिया। हाँ। तेरा ब्याह दूधिया, ब्याह दूधिया ते कर दूं, तेरा ब्याह दूधिया ते कर दूं, तन्ने छिक्के दूध पिलावेगा। दूध की मौज रहेगी। तो? लेकिन एक कमी है दूधिया में। क्या कमी है? आजा सुन ले। यानी दूधिया में भी कमी है? इसकी क्वालिटी सुन। अगर दूधिया में भी कमी है तो फिर मन्ने ऐसा दिखा तू जिसी आई उसी जागी। क्वालिटी सुन उसकी। सुना। कह तो अपनी बात। तेरा ब्याह दूधिया ते कर दूं, तन्ने छिक्के दूध पिलावेगा। दिन भर बेके दूध, रात ने पड़ते ही सो जावेगा। ओ दिन भर बेके दूध, रात ने पड़ते ही सो जावेगा। तेरा ब्याह मास्टर, हाँ। ब्याह मास्टर ते कर दूं जो बैठ के तन्ने पढ़ावेगा। मास्टर ते ना। हाँ? ना, मास्टर ते ना। बावली, पहले तो थोड़ी बहुत तनख्वाह मिल्या करती, आजकल तो 60, 70, 80 हजार रुपया मिले हैं। ना जीजा जी, झंडू। हाँ, झंडू। हाँ, बोल, बोल, बोल। मास्टर। झंडू जीजा जी। मास्टर आ गया। मास्टर ते ब्याह करण की नाटै है? ना जीजा जी ना, मास्टर ते ब्याह कती नहीं करूं। क्यों? वो मुर्गा बनावे। हैं? हाँ। अरे मुर्गा तो छोरे छारे ने बनावे। मुझे बना दे तो? हाँ, कुछ पता है? तन्ने तो एक काम तो कर सके है। हाँ। छोरे छारे ने मुर्गा बना सके, तन्ने मुर्गी बना सके है। जब ही तो मैं ब्याह नहीं करना चाहती झंडू। बहुत मुसीबत की बात है, क्यूकर टेवेगी? चलो मुर्गी बन गई। कति पूरा ही है जीजा भी। नहीं, पूरा कह दे भाई, पूरा कह दे, अधूरा ना छोड़े। ना झंडू, देख ले फिर बेबे मारेगी। कहो। तेरा ब्याह मास्टर ते कर दूं, जो बैठ के रोज पढ़ावेगा। अब मास्टर की क्वालिटी सुन। सुना। दिखे आदत के अनुसार मन्ने वो टंडा रोज दिखावेगा। दिखे आदत के अनुसार मन्ने वो टंडा रोज दिखावेगा। तेरा ब्याह डॉक्टर ते कर दूं। हैं? डॉक्टर भी मैंने बेरा कौन सा ले रखा है, वो भैंसा आला। ना, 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 ना। जो भैंसियां के इंजेक्शन लगाया करे। भैंस भी तैयार है। जो इसे रोगियों की दवा दिया करे। झोटा तैयार है। अरे डट जा। सुआ लवाना है झोटा। डट जा। मुझे तो ऐसा लगा जीजा जी, मुझसे पहले सुआ झोटे के लगवाना पड़ेगा। झोटे के तो लगवा दिए, सुआ जमा सता दे। आ चौथ कर दिया, पहला यो गोबर तो। मेरी बेबे ठावेगी। क्या है जीजा जी? तेरा ब्याह डॉक्टर ते कर दूं, हाँ। तेरा ब्याह डॉक्टर ते कर दूं, घर बैठे इलाज कराना से। लेकिन एक बात का डर है। कौन सी बात का? हे रे सुआ रोज लगावेगा ना, मन्ने ना सुकरवाना से। वो सुआ रोज लगावेगा ना, मन्ने ना सुकरवाना से। और साली रे, जीजा हो। ओ साली रे, जीजा हो। ऐसा है जीजा जी। कैसा है? मेरा टाइम तो खराब मत करो। अच्छा। अगर कोई अच्छा सा छोरा है, अच्छा सा लड़का है तो बताओ, हाय, नहीं तो फिर मैं अपने जीजा रामपाल के पास जा रही हूँ, वही देखेगा मेरे लिए लड़का। अच्छा। हाँ। सुन मेरी, आखिरी दो छोरे और बचे हैं। और बचे हैं? केवल आखिरी छोरे बचे हैं। हाँ। हाँ, उनमें से पसंद आए तो कर लिए। और ना तो ना तो? मन्ने दिखे तो रंड भी जाएगी। रंड भी तो ना जाऊं, खैर। सुन ले मेरी बात। सुनाइए। हाँ। हाली जाने हाली? हाली जानती हूँ। हाँ, जो खेत जोत्या करे हैं। तेरा हाली ते ब्याह करवा दूं, कमा के तने खिलावेगा। हाली ते ब्याह नहीं करना। क्यों? क्योंकि क्वालिटी सुन। सुना। हे रे बंजर धरती रेत बने वो, गहरी जोत लगावेगा। वो बंजर धरती रेत बने वो, गहरी जोत लगावेगा। बंजर धरती रेत बने वो, गहरी जोत लगावेगा। अरे बढ़िया ही तो है, बीज ने इतना गहरा डालेगा। पूरी खेती का नाश कर देगा वो। कोई चिड़िया भी नहीं ले जा सकती। हम्बे। चल यो भी पसंद ना। पूरा नहीं पटेगा हाली से। बहुत बढ़िया गायक बैठा है। गायक। झंडू जी झंडू। किसी गायक ते, हाँ। तेरा झंडू ते। बुलवाओ, हाँ, क्वालिटी झंडू आजा, जुगाड़ बैठाऊं। हाँ? तेरा जुगाड़ बैठाऊं, आजा। मेरा बस की बात नहीं भाई, जो मैं डर जूंगा। हाँ, या तो भरपूर जवानी ले रही है, मैं 4 दिन में मर जूंगा। देखा क्वालिटी, बस इतनी है। तेरा गायक ते, हाँ। किसी गायक ते ब्याह करवा दूं जो गाने तने सुनावेगा। ना जीजा ना। क्यों? ऐसी गलती भूल के भी नहीं करूंगी। अच्छा। उसकी क्वालिटी सुन। सुना। कितना दुखी करेगा वो मुझे। कितना करेगा? हरदम राखे तंग मेरे पे वो, ताली खूब बजावेगा। हरदम राखे तंग मेरे पे वो, ताली खूब बजावेगा। यानी गायक ते भी ना करे, ताली बजवाने वाले ते ब्याह ना करे। ना। तो फिर एक काम कर ले। कौन सा काम करूं? यो पानी तो गड्ढे में ही जाओगा। बता। तो कर ले ब्याह, तू कर ले ब्याह, कर ले ब्याह सुरेश ते साली ना जीजा। आहारी। तू तो कर ले ब्याह तेरे ते कैसे सुरेश करूं? ते साली। क्वालिटी बताऊंगा। क्वालिटी? हाँ। बता क्वालिटी। तू तो कर ले ब्याह सुरेश ते साली, यो गायक मस्ताना से। फिर तो ठीक है। पता है क्या करेगा यू? क्या करेगा? हे रे रोज सुनावेगा मन्ने हरे राम बैसले का गाना से। ये रोज सुनाऊंगा तन्ने हरे राम बैसले का गाना से। दिल की बात बता साली, दिल की बात बता साली, तन्ने कैसे वर की चाहना से। मेरे लिए जीजा जी सुथरा सजन ढूंढ के।